पंहिंजे ताज ते फ़ख़्रु कंदो आहे ऐं बादशाहनि मां बादशाह वरी उहो फ़ख़्रु कंदो आहे जंहिंजे ताज में कोहिनूर जो हीरो हूंदो आहे। असां उस्ताद बि पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे ताज वांगुरु सम्झंदा आहियूं ऐं असांजो उहो ॿारु जेको ईअं परफॉर्म कंदो आहे जीअं घर खे साफ़ कंदा आहियूं ईअं असांखे पंहिंजे स्कूल खे बि साफ़ करणो आहे। हुनखे पंहिंजे घर वांगुरु साफ़ सुथरो रखिणो आहे। रात बमिहड़ा उठा मारू मालो वठी अचे कखन ते छा कठा होला रात बमिहड़ा उठा हो सहसी सूर सठा होला रात बमिहड़ा उठा मारो मालो वठी अचे कखन ते छा कठा होला रात बमिहड़ा उठा हो सरत्यूं शाहो लतीफ़ चए भिट जो घोटो लतीफ़ चए ख्वाब में जो भी ॾिठा होला रात बमिहड़ा उठा मारो मालो वठी अचे कखन ते छा कठा होला रात बमिहड़ा उठा। पंहिंजे ताज ते फ़ख़्रु कंदो आहे ऐं बादशाहनि मां बादशाह वरी उहो फ़ख़्रु कंदो आहे जंहिंजे ताज में कोहिनूर जो हीरो हूंदो आहे। असां उस्ताद बि पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे ताज वांगुरु सम्झंदा आहियूं ऐं असांजो उहो ॿारु जेको ईअं परफॉर्म कंदो आहे जीअं असांजी ससु परफॉर्म थी करे जीअं असांजो इस्माइल परफॉर्म थो करे त असां चवंदा आहियूं त असांजे ताज खे बि कोहिनूर जा हीरा लॻल आहिनि। अॻे मूंखे ईअं लॻंदो हो त मूं वटि हिकिड़ो हीरो आहे सिर्फ़ु ससु ई आहे पर पोइ थोरी महिनत जॾहिं मां ॿारनि जी ॾिठी त मूंखे सोणी में बि ईअं हीरो नज़र आयो मूंखे मारवी में बि ईअं हीरो नज़र आयो ऐं मूंखे इस्माइल में बि ईअं हीरो नज़र आयो। हिननि जी आख़िरी में असां प्रोग्राम खे हिते ख़तमु करिणो पर असां चऊं था असां पंहिंजो हीरो दुनिया खे ॾेखारियूं सॼी सिंध खे ॾेखारियूं सभिनी उस्तादनि खे ॾेखारियूं ऐं सभिनी तालीम दाननि खे ॾेखारियूं
ऐं सभिनी ऑफिसरनि खे ॾेखारियूं त असां वटि कहिड़ो हीरो आहे जंहिंखे असां घड़े ठाहे तयारु कयो आहे ऐं मूंखे यकीन आहे त हिन जी चमक कोहिनूर खां वधीक चमकंदी इंशाअल्लाह। असांजी ससुई मुंहिंजी ससुई शाबाश पुट ससुई लाइ ॾाढो तेजा आयो काफलो तरह मचारी तोड़ सिंगाराऊं से जे करहा मंझा कोड हाणे लह लहे थी लोड जीना तन जतन जी तेजा आयो काफलो अची एतरो थियाई खतूरी खुशबू से मन मन वासाई जदे खेमा फोड़े तदे वरो वक्त बंभोर जो तेजा आयो काफलो सात धणी सरवाण बार वढे वागू करया पमा हुंद पलाण जेड़ो पुनु पाण तेड़ी सटरा साथरी से और खूब नहाए नींद से खूब नहाए आओ आओ शेर को जाएं आओ से जाए बाग में ताजा फूल खिले हैं बाग में ताजा फूल खिले रंग बिरंगी फूल खिले हैं रंग बिरंगे फूल खिले हम भी अपना रंग जमाएं हम भी अपना रंग जमाएं आओ आओ शेर को जाएं आओ से जाए कश्तियां लेकर कुछ कागज की कश्तियां